सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र शुरू कैलन क्रिएट ऑन इंडिया मूवमेंट। 23 प्रतिभाशाली के भेटायल नेशनल क्रिएटिव अवार्ड। बैंक कर्मी सभे के वेतन में 17% के वृद्धि कैल गेल। ई पेंशनधारी पर भी लागू होए। कांग्रेस लोकसभा लेल पहिलका लिस्ट जारी कैल, जेकरा में 39 गो नाम हे। राहुल गांधी वायनाड से चुनाव लड़ सकहत। लेखिका और समाजसेवी सुधा मूर्ति के राज्यसभा लेल मनोनीत कैल गेल। घरेलू रसोई सिलेंडर 100 रुपया सस्ता हो गेल। दिल्ली के इंद्रलोक के सड़क पर नमाज पढ़े पर हो गेलक विवाद। हरियाणा के नूर से खुल्लम खुल्ला चोरी करावे के वीडियो हो रहा है वायरल। मंत्री नितिन गडकरी के उद्धव ठाकरे अघाड़ी पार्टी से चुनाव लड़े के दिलन न्योता। भाजपा के साथे ई बेर चुनाव लड़ सका है तेलुगु देशम पार्टी। कोटा में शिवजी के बारात में शामिल 14 गो लैकन करंट लगे से झुलस गेलन। पाकिस्तान के सिंध प्रांत के हैदराबाद में प्रदर्शनकारी पर पुलिस बरसौलक डंडा। सैन फ्रांसिस्को में एगो विमान जापान लेल उड़ल कि ओकर चक्का नीचे गिर गेल। बाल बाल यात्री के बचावल गेल। कनाडा में 6 आदमी के छुरा मार के हत्या कर देवल गेल। पुलिस एगो छात्र के कैला गिरफ्तार। गया मेडिकल कॉलेज में ऑनलाइन मरीज के नंबर लगावे के दावा हो गेल फेल। आखिरकार मरीज और उनका परिजन लम्हर लाइन में लग के नंबर लगौलन। जन शताब्दी एक्सप्रेस से रेल पुलिस बरामद कैल 31 लीटर दारू। भूत बैताल के साथे निकलल जगह जगह शिवजी के बराती। परैया के दखनेर में भोजपुरी गायक खेसारी लाल के स्टेज शो में चलल ऐंटा पत्थर, जूता चप्पल भी चलल। अब कुछ खेल के समाचार। पांचवा टेस्ट में शुभम गिल और रोहित शर्मा ठोकलन शतक। आज तीसरा दिन 473 रन से आगे भारत खेलना शुरू कैलक। महिला प्रीमियर लीग में यूपी रोमांचक मुकाबला में दिल्ली के 1 रन से हरा दिलक। कुश्ती प्रतियोगिता के दौरान लखीसराय में बेगूसराय के पहलवान अचानक से हो गए बेहोश, अस्पताल ले जाल गेल। फ्रेंच ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन सात्विक और चिराग के जोड़ी। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।